हमर पावन धरधाम ग्राम भेदीडीह के समस्त जनता जनार्दन से निवेदन हे, आप सभी गृह कार्य से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकल जगत हिताय नागाननाय श्रुति यज्ञ विभूषिताय गौरी सुताय गणनाथ नमो नमस्ते। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता नमः तस्यै नमः तस्यै नमः तस्यै नमो नमः। प्रेम से बोल शारदा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। लाल देह लाली लसे अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। द्वार पे तेरो मैया अंधा पुकारे। द्वार पे तेरो मैया अंधा पुकारे। द्वार पे तेरो मैया अंधा पुकारे। मैया अंधा पुकारे। अंधा पुकारे मैया, अंधा पुकारे। अंधा पुकारे मैया, अंधा पुकारे। देहु नयन महारानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। जय दुर्गे अम्बे भवानी, अमर तेरो जग में कहानी। जय दुर्गे अम्बे भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। द्वार पे तेरो मैया बांझन पुकारे। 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 बांझन पुकारे मैया बंझनी पुकारे। बांझन पुकारे मैया बंझनी पुकारे। देहु पुतुर महारानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। जय दुर्गे अम्बे भवानी, अमर तेरो जग में कहानी। जय दुर्गे अम्बे भवानी, अमर तेरो जग में कहानी। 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 प्रेम से बोल शारदा मैया की जय। जय जोर से बोलना पड़ही दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, जयकारा जोर से हो जाए, मन के विकार भाग जाए, तब कथा म आनंद आथे। हाथ ऊपर जोरदार, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय ला त बने बोलो हो। जय बोले म का हमरे फायदा हे? भगवान के जय नहीं हो जाए, हमीच मन जय कबो त ओकर जय होही का? कइसे? दुनिया में कोई जीव झन कहाय जय, ओकर तो जय छे, विजय पाए तब तो भगवान हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भगवान के जय जयकारा लगाबे ना, त भगवान कथे, "बेटा मोर जय बोलत हस रे, जा तोरे जय हो जाए।" दुनिया में शांति पाना हे त भगवान के जयकारा लगाते रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। वही दिन नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा के आयोजन होहे। तो चलो ताली बजा। ये अब्बड़ काबर सीटी मारत हे कथा? हे नी, हमरे मन बर सीटी मारथे गा। अब ये तो दू ठन बाजा हे दादा, कम सीटी नहीं मारना चाहिए। हे नी, अभी अब्बड़ कन बाजा वाला मारे हे, ओकर दारी कान नहीं मारिस कथा। हाँ, देखो, हे। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली। अब बानी भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा राम, यहाँ कैसे भजन आवो? ओकरे बर छट्ठी भात खाए हो, सब रसगुल्ला छेले होते हैं। अइसे हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 ओ हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर, आज छठी पावन पर्व, भगवान के दरबार लगे हे, कथा का आयोजन हे, हे नी? निरंतर कथा चलत हे, ये हमर ह बोनस हे आखिरी वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर विक्रम डरसेना के यहाँ सुंदर, हाँ, पुत्र रत्न प्राप्ति हो हे, अउ ओकरे घर में कथा का आयोजन हो हे, हे नी? त आज विक्रम घर आए हन, विक्रमे चंद के कथा कबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आन दिन रामायण कथा सब सुनत रहे हो, आज वैदिक कथा, यजुर्वेद के कथा हे। उज्जैन शहर के राजा विक्रम चंद, उही ल विक्रमादित्य कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज उज्जैन शहर चलथन, हाँ, महाकाल के नगरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे उज्जैन शहर में, उज्जैन शहर में राज करे राजा, राज करे राजा। विक्रम चंद जी, विक्रम चंद जी और आशावती रानी, आशावती रानी। विक्रम चंद जी, विक्रम चंद जी, आशावती रानी, आशावती रानी। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो उज्जैन शहर में राज करत हे विक्रम चंद राजा, महाकाल के नगरी। अउ दो रानी, एक झन के नाम आशावती अउ एक झन के नाम कांसावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये वैदिक कथा हे, टीवी में नहीं दे। यजुर्वेद के कथा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमे कथा म का हे, नारी का धर्म हे, बाप के का फर्ज हे अउ बेटा का करम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी का धर्म होथे, हे नी? बाप के का फर्ज हे अउ बेटा का करम हे, एकर बारे में आधारित हे कथा, हे नी? ध्यान लगा कथा सुनना, वैदिक कथा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो विक्रम चंद राजा उज्जैन शहर में राज करत हे, महाकाल के नगरी। अउ दो झन रानी, एक झन के नाम आशावती अउ एक झन के नाम कांसावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्मात्मा राजा पुत्र ला, हे नी, प्रजा ल पुत्र के भांति सेवा करत हे, लेकिन बाल बच्चा नहीं हे गा। अउ जेकर बाल बच्चा नहीं रहे नी, तेला दुनिया ताना देथे, ये बंझनी हे, एकर हाथ के पानी नहीं पीना हे, एकर मुंह देखना पाप हे। कोनो लोग लइका ल जान नहीं देंव, कहो झन जाव रे। लोग लइका नहीं हे ते दुखही का जानही कहत हे। बाल बच्चा देना भगवान के हाथ बात। काकरो कहे ल काकरो विवाह नहीं होय, काकरो कहे ल काकरो जन्म नहीं होय, न काकरो कहे ल कोनो मरे नहीं। उसने होतिस ते सबके दुश्मन, बाम्हन के बाम्हन दुश्मन। कइसे? ओकर कथा अब्बड़ चलत हे, मर जातिस ते हमर चलतिस। कइसे? रामायण वाला के रामायण वाला दुश्मन, फोकट म समझबे, एक दूसरे ल पटपटी मारा, साधु के साधु दुश्मन। कइसे? ये मर जातिस ते मोर साधुता चलतिस। कइसे? बाप के बेटा दुश्मन, सास के बहू दुश्मन। कइसे? दुखही खांच के जुवान खांचथे यार। एकर रोना परे ते मरतिस ते सब बोल हमर रपोट हे कहीं। वो सास ह तपनी तपत हे, हे नी? बहू ल वो कहत हे सास हे, कहाँ कहाँ हमर घर आ गे। एकर आय ल धरता धरे परता परे बहिनी, हम कइसे कमाए हन तेला हम जानबो। देख, त सबके दुश्मन हे नी? हाँ, ये दे मन ला, ये मन ला घुचाव गा, ये मन नहीं सुने। तुमन जाव पाछू म जाव बेटा। हाँ, वो हक कर खेलहू जाव। वो कनेर पेड़ कर जा। वो फूल पेड़ के तरी मुंडत रह जाव। जाव ना जी, तुमन ला छुट्टी देत हन हम। वो देख ना, ये काकर टूरा हे, वो उधार मुंह करे ते हे। ये दे हे का? सब झन एती देखत हे, वो उधार कर दे ही देखत हे। ये धान नहीं देखत। गोबर चोट्टा नहीं तो तमाशा करथस, कथा ल बिगाड़थस। कइसे? हल्ला मत करो, हो हल्ला करहू ना तो पाछू म जाव, गड़बड़ होथे। अब ये मन ला कथा से का मतलब हे? तुम एकरे कथा चलत। मुष्टिक मुष्टा होत हे। वो देख ना, एक झन अउ खड़े हो गई। हाँ, चलो भजन करो, कथा म एला देख, ये तुहरे आइटम हे। एला लइका मन बर धर रथन हम। लइका ल कथा से का मतलब, एला देखत रह। कइसे? हल्ला मत करो, नहीं तो उठाहूं मैं, उधार लेबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ओ बोलो। काकरो घर वाला के नाम राधे हे वो, त काबर नी भजो दाई हो, सब ल भजना हे। हाथ ऊपर सब ल टांगना हे, जे नी टांगे तेला भक ले दे जा सुतबे कही। भजन नी करबे काबर रबे, वो चुपे रथे, मोला देखे नहीं भाई, मैं बता दे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ए बोलो। हाथ ऊपर जोरदार। कतक व्यवस्था करे बेचारा, खाना पीना दे हे, वहाँ दू ठन कूलर लगा हे। कइसे? अउ पेट वेट गड़बड़ हे तो उधर जा। तमाशा उधर, सब तो व्यवस्था हे, अउ का हे? अब अतका करे के बावजूद आदमी नी भजे, तब ओकरे जीवन में कलंक आथे का? हे नी, भगवान हमला अब्बड़ सजा देथे, हाँ, भजे। खाय हस अउ चुपे मिटकाय हस। एकरे सेती आदमी सजा भोगथे। आदमी कथे, "हमन भगवान के अब्बड़ पूजा पाठ करथन बहिनी।" आय ल कहीं नी होय ददा, करम करे लाग। अउ करम करबो त ये कर्म युग हे। हाँ, कलयुग हे, अइसे कथन नी, कर्म ल बनाबे सतयुग आ जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जेकर राम कथा होथे, ओकर जम्मो तीर्थ के निवास होथे दाई ददा। जे दिन राम जनम श्रुति गावही, अउ तीरथ सकल तहाँ चले आवही। जेकर कथा होथे, ओकर जम्मो तीर्थ के निवास होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो किशनपुरी जाय ल नी लागे, इकर प्रगट हो जाय। अरे भगवान, कहाँ ते हो माटी ल खखोलत रहे। ई करा हे। हाँ, उहाँ से चुपरे लागथे, इहाँ नी लागे भगवान, तोला अपने अपन चुपरा दी। विश्वास करबे तब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ओ बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे, राधे का नाम अनमोल बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विक्रम चंद राजा राज करत हे उज्जैन शहर में। दो रानी आशावती अउ कांसावती, लेकिन दोनों रानी बाल बच्चा नहीं हे गा। प्रजा ला पुत्र के भांति सेवा करत हे, अब बाल बच्चा नहीं हे ना, त जनता मन ला दुख हो गे। एक दिन माता मन स्नान करे ल गे रहय सरोवर, अउ स्नान करत करत सोचे लग गे, "आई, हमर राजा बड़ धर्मात्मा हे बहिनी, अतका बड़ उज्जैन शहर कहात लागे, कोई चीज के हमला दुख होन नी दे, पुत्र के भांति हमर सेवा करत हे।" लेकिन दूदी झन रानी आ गे तब ले बाल बच्चा नहीं हे। कइसे करन कथे, बड़े घर के बड़े बात बहिनी, अउ राजा राठी ल कोन कही कथे, एक काम करबो, चलो गांव सियान मन ला कबो, अउ सियान मन राजा ल कही, हाँ, मीटिंग सकले बर तैयार हो गे गा माता मन, त कोन सकेलही कथे, एक काम करो, चलो कोटवार घर की। कोटवार घर पहुंच गे, कोटवार नी रहय, वो थाना गे रहय पिथौरा, कोटवारी रहय गा, खटखटाइन कपाट ला, ये कोटवार कथे, "नहीं हे दीदी, वो थाना गे हे," कथे, "बहिनी, आही तहन कबे, गांव भर ल मीटिंग सकेलही।" हाँ, अब जेनी जेही तेल 150 डांड़ हे, कइसे चिल्लही किहिस गा। हाँ, कोटवार संझाती आइस, कथे, "सियानिन दाई मन आ रहिन हे, तोल मीटिंग सकेलना हे।" मीटिंग सकले लगे कोटवार, "सुनो, सुनो, उज्जैन शहर के सब जनता, लइका, सियान, जवान, सब ला मीटिंग जाना हे हो। अउ जेनी जेही तेल 150 डांड़ हे।" त कोन मारे बर 150 दी? सब गिन गा काबर हे कहे। सब सियान मन बइठे हे, तब तो पूछे लगे सियान मन, "कोन मीटिंग सकलिस जी?" त कोटवार ले पूछो। कोटवार कथे, "दाई मन गे रहिन," कथे, "बबा, महूं त नी रहेंव, मैं थाना गे रहेंव।" दाई मन हा गे रहिन मीटिंग में किहिस, तब तो माता मन ला पूछिन गा सियान मन, "काबर सकले हो दाई हो मीटिंग ला गांव भर के ला?" तब बहू बेटी मन कते खड़े हो गोठियाय गांव भर के बीच में, कोचकी कोचका होथे गा, "ते बतान बहिनी, ते कन्या, ते कन्या।" एक झन डोकरी रहय ते कथे, "चुप रहो, मैं बोलती हूँ," किहिस। चुंदी पाक गे, डोकरी काला लजे। डोकरी खड़े हो गे, अउ खड़े होइस अउ कहे लगे, "बबा, अइ नी, हाँ, राजा हमन ला पुत्र के भांति सेवा करत हे, हमर बर अतका मया करत हे, त ओकरो बर तो हमन ला मया करना जरूरी हे।" हव दाई, ये सही बात हे। राजा कोई प्रकार के हमन ला दुख होन नी दे, विक्रम चंद राजा धर्मात्मा राजा हे, त ओकरे बर हमन ला समस्या हे एक ठन, हमर देश के समस्या हे बबा। कइसे? राजा के दू झन रानी, एक झन के नाम आशावती अउ एक झन के नाम कांसावती। हव, लेकिन दोनों के बाल बच्चे नहीं आत हे, हमर उत्तराधिकारी नहीं मिलत हे। राजा के बीते के बाद ये गद्दी में कोन बइठही? इही समस्या हे बबा। अइसे किहिस, सियान मन कथे, "इही बात ल हमू मन सोचत रहेन दाई। अच्छा करे तुमन मीटिंग करे ते, एक काम करो जी, आवेदन बनाव राजा ल शादी करे बर, अउ बोलबो।" कई झन राजा राठी मन कई ठन बर बिहाव करथे, अभी दोनों रानी के नी आत हे, त एको झन अउ रानी लानही, ओकर डहर ले पुत्र आही ते राजकाज करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन सियान कथे, "आवेदन नी बनान," वो मंत्री मन चपक देथे ते, राजा कर पहुंचबे नी पारी। ते कर ले, अभी मीटिंग सकलाएन ना, काली गांव भर के जाना हे सब ला, अउ मुंहखरा बोलबो राजा ला, अउ हमर बात ला मानना पड़ही, अउ काली नी आही ते 200 डांड़ दिही किहिस गा। काल, "हव भाई, जाबो।" सूत के उठिन बिहनिया, अउ सब जनता चले लगे राजमहल गा। तग राजमहल को, अजी राजमहल को, जावन लागे जनता। जावन लागे जनता। राजमहल को, राजमहल को, जावन लागे जनता। जावन लागे जनता। राजा राम। ओ राम, राजा राम, सीताराम, राजा राम। राम, राजा राम, सीताराम, राजा राम। सब जनता जात हे, द्वारपाल मन टोपी लगाए, खाखी पहन अउ भाला ल अइसे कटमट कर दे हे। राजा घर टीवी मन में देखबे त अइसे भाला ल कर रथे नहीं, काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर लंबा जाना वो। कई झन ल कोई मतलब नहीं हो, जतका जुवार ले आहे। उसने मत देखो, मोला डर लागथे, लीले लुलाए बर आहे कारे के। सब ला ताली बजाना हे दादा। तब अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना, बिना डर के। अउ जबरदस्ती जाबे त गेट आउट कहिके भोंक दिही, पोटा ल भसका दिही। ये थोरे हे, हमर तुम्हर घर कहाँ जी मंगलू कहिके भस ले खुसर जाबे। राजा राठी घर पूछे लागथे, अउ पूछबे तब जाबे। हाँ, ते तहसील ऑफिस बार जाना, चपरासी रोक देथे। कइसे? हाँ, डॉक्टर मन घर जा। आघू म कंपाउंडर खड़े रथे, अभी अउ पेशेंट हे, बाद में जाबे। नियम पालन करना पड़ही नहीं। राजा राठी घर इसने थोरे चल देबे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। सियान मन ला देखे तब तो द्वारपाल मन जोहार करिन, जोहार बाबा। कइसे आव? सब गांव भर के कथे, मतलब राजा से काम हे बाबा, निवेदन ले लाए। चलो चलो, कचेरी लगे। नेगी जोगी पांड़े प्रधान सब बइठे हे, अउ जनता घलोक जाके बइठ गे। ओतकी जुवार राजा पहुंचिस गा। हाँ, धोती, बंगाली, शेरवानी, किरीट, मुकुट, कमर में तलवार, अउ अइसे वाला जूता। राजा मन अइसे पहिरथे, रेंगथे ते चर्रा चर्रा। ये थोरे गरवा खुरचे सही, अइसे वाला। हाँ? अब आइस गा चर्रस चर्रस बाजत हे, अब बाजिस नहीं, तब तो सब खड़े हो गे, राजा अउ भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोहार बाबा जोहार। बाम्हन हो या राजा हो, ये देवता के तुल्य हे। राजा घर जनम लिस नहीं भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ जात हो? घर जात हो? दू झन ला कथे, घर जाही का कथे? आही? ले, ले देखो, आही, आही। अब नहीं आही त सोच ले, जमाना तो लेते मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। राजा पहुंचिस त प्रणाम करे लगे, प्रणाम महाराज। अरे सब जनता कइसे आए हो बाबा? एक ठन निवेदन लेके आए हन बाबा। त राजा कर कोन कहाय, भले मीटिंग में गोठिया दी, अउ राजा कर कोन कहाय, ले नियार ते बोल ले। एक झन डोकरा रहते खड़े हो गे, राजा साहब, कथे काय, आय नी, ओकरे बर हमन निवेदन करे बर आए हन बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? एक झन ले दू झन रानी शादी कर डारे, अउ ओकर बाल बच्चा नइ आथे, त राजा राठी मन कई ठन बर बिहाव करथे। पुत्र के कमी के सेती हमन आप ल निवेदन करत हन कि एक झन अउ रानी लान लेतेव किहिस नी। राजा खड़े होगे गा, ए बाबा, एक झन ले दू झन शादी कर डारे में, है नी, अउ बाल बच्चा नइ आथे त मोर का हे, का गलती हे मोर? के के झन रानी लान के कइसे खरही रचे रहूं का मैं? नी बने, हम शादी नी करन। अउ नी करन किहिस तब तो सियान मन खड़े होगे, राजा साहब, आज तक जो भी बात करे, वो हम शिरोधार्य करे। आपके जो भी आज्ञा रही, तेला हम पूरा करें। आज हमर बात ला आप ला मानना पड़ही, आप ला शादी करना पड़ही। कइसे जी? कि वो तो गांव भर के मीटिंग हो रहा है। राजा साहब, हाय हाय, जल्दी से बिहाव करो, शुरू हो गे। जनता अउ भगवान। राजा कथे, अरे, ये तो सब जनता के इच्छा हे, अउ जनता कहाथे मतलब भगवान के आर्डर हे। तब राजा कहे लगे, देखो बाबा, अब सब जनता के इच्छा हे मोर विवाह करवाए के पुत्र कारण, तो एक काम करो, लड़की देखे ल तुमन जाव भाई, मैं नइ जांव, मोर दू दी झन रानी हे, अब मैं का मुंह लेके जाहूं? कथे, दे पइसा, तोर पइसा जाही, हमर का जाही, हमन खोजबो रानी दई की। हाँ, मंत्री जी ल कथे, मंत्री जी, हाँ, 10,000 रुपया दे दे मन। 10,000 झोंकिन गा, पांच झन डोकरा मन निकल गे, फलाना ढेकाना, चलो जी, अब बाकी आदमी घर जाव, रानी दई देख के आबो, तहन फेर मीटिंग सकलाबो। हाँ, त पांच झन राहय, पहिली के मन कहाँ कपड़ा लत्ता, लिंगोटी पहिरे हे, पगड़ी बांधे हे, अउ लौठी धरे हे, अउ पांच झन डोकरा मन निकलत रहय, चलो जाबो किहिस त, सब ले पाछू म रहय ते डोकरा कथे, चल न भइया, घर डहर ले भात खा के जाबो कथे, जा मुरई अउ भांटा ल खाबे आ जा। ए 10,000 धरेन ते काबर? पैदल जाना हे, बासा म जमाना हे, अउ का हे? चल, अइसे किहिस गा। अउ ओकरे बारे जी कथे, त 10,000 के गुन नइ हर लेबे। चल, अइसे किहिन तब तो डोकरा मन पांच झन चले लग गे ददा। कहाँ जात हे? भगवान के आराधना करिन, हाँ, महाकाल के, अउ चले लग गे रानी देखे बर, लड़की देखे बर। तब डोकरा के देखे हंव मैं सियानी हो, गजब भइगे, बुढ़वा के देखे हंव मैं सियानी। डोकरा के देखे हंव मैं सियानी हो, गजब भइगे, बुढ़वा के देखे हंव मैं सियानी। सियानी हो, गजब भइगे, बुढ़वा के देखेंव मैं सियानी। ए डोकरा के देखेंव मैं सियानी हो, गजब भइगे, बुढ़वा के देखेंव मैं सियानी। ओ डोकरा के देखेंव मैं सियानी। ए डोकरा के देखेंव मैं सियानी। चले लगे डोकरा मन, पगड़ी बांधे, लौठी धरे हे अउ लुहंगात लुहंगात चले जात हे डोकरा मन। पहिली डोकरा मन वंदना करके जाए सियनहा मन। सदा भवानी दाहिनी अउ सन्मुख गुरु गणेश, पांच देव मिल रक्षा करे, ब्रह्मा विष्णु महेश। ये पहिली के वंदना हे। अउ कोई काम करे जाए त वंदना करे अउ काम सफल हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल के वंदना बिगड़ गे, आजकल जवनहा मन उल्टा वंदना करथे। सूत उठ के बड़े बिहनिया सन्मुख का प्लेट, हे नी, सूत उठ के ओला चाहा मिल जाना चाहिए, वो जठना चाहिए। हाँ, आँखी उघरही अउ चाय बन गे वो, कथे नी बने हे कही, त अउ सूत जाही, फेर नी उठे हो। चाय ले आए कही, तब उठही अउ उहें पीथे, ओला बेड टी कथे, मुंह कान नी धोए। टीवी में देखे हो नी, उत्ते हीरो हीरोइन बने हे, उठही अउ उहीच में पीथे या। अउ इला हमन सीखत हन, त अच्छा चीज हे, गलत चीज हे, बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूत उठ के बड़े बिहनिया, सन्मुख का प्लेट, तीन चीज मिलता रहे, पान बीड़ी।